presented by DMP Music। आई भैया, हम धर्मेश यादव नेपाल में बड़े भैया खेसारी लाल यादव जी के प्रोग्राम रहल स। कोरोना महामारी के कारण पुलिस वाला ना जाए दिहलन, जौना में खेसारी लाल भैया के 1 से 1.5 करोड़ के घाटा भइल। ओहला टेंशन नहीं खे, बस ये बात के टेंशन बा जे खेसारी भैया से मिले खातिर गइल रहे और ना मिल पैलस, जौन जनता के दिल पर ठेस पहुँचल। तो आई यह गाना के माध्यम से हम आप सबके खेसारी लाल यादव भैया के दिल के दर्द सुनाओ तनी, आप सब जरूर सुनो। पुलिस वाला जाए न दिहलस हो, पुलिस वाला जाए न दिहलस सो में उनका गाड़ी के, पुलिस वाला जाए न दिहलस सो में उनका गाड़ी के। माफ कर दो पब्लिक लोग भैया खेसारी के, माफ कर दो जनता लोग भैया खेसारी के। पुलिस वाला जाए न दिहलस हो, पुलिस वाला जाए न दिहलस सो में उनका गाड़ी के, पुलिस वाला जाए न दिहलस सो में उनका गाड़ी के। माफ कर दो पब्लिक लोग भैया खेसारी के, माफ कर दो जनता लोग भैया खेसारी के। दोस्त नहीं खे उनकर बाटे, दोस्त महामारी के। ठीक नहीं कैल तुहनी जा रही के गाड़ी के। अरे भैया, अरे उनकर कहाँ दोस्त रहे हो, दोस्त नहीं खे उनकर बाटे, दोस्त महामारी के। ठीक नहीं कैल तुहनी जा रही के गाड़ी के। फेंक दिहल गुस्सा आके हो, फेंक दिहल गुस्सा आके मंच के उखाड़ी के। फेंक दिहल गुस्सा आके मंच के उखाड़ी के। माफ कर दो पब्लिक लोग भैया खेसारी के, माफ कर दो जनता लोग भैया खेसारी के। मिहिल खाती तोहनी से अइले नेपाल में। घाटा लागल 1 करोड़ के बारे बुरा हाल में। मिहिल खाती तोहनी से अइले नेपाल में। घाटा लागल 1 करोड़ के बारे बुरा हाल में। चमक धर्म से कहे हो, चमक धर्म से कहे दो लोग नगारी के। चमक धर्म से कहे दो लोग नगारी के। माफ कर दो पब्लिक लोग भैया खेसारी के, माफ कर दो जनता लोग भैया खेसारी के। DMP रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।